जी हाँ प्यारे साथियों, ये रागनी आपकी सेवा में पेश है। किस्सा होगा भक्त पूरणमल। जिस समय गुरु का आशीर्वाद लेकर के भक्त पूरणमल चीन देश में राजकुमारी सुंदर देवी की ड्योढ़ी पर भिक्षा की अलख जगा देते हैं। बांदी भिक्षा लेकर के आती है, लेकिन पूरणमल ने मना कर दिया कि मुझे तेरी महारानी के हाथ से भिक्षा चाहिए, मुझे मेरे गुरु भाई ने ताना मारा है। अब तो सुंदरा दे एक हाथ में भिक्षा का थाल और दूसरे में कटार लेकर ड्योढ़ी पर पहुंच जाती है। लेकिन देखते ही पूरणमल किसान को चक्कर से आने लगे। सोचने लगती है कि जो ज्योतिषी ने बताया था, वही इम्तिहान की सीढ़ी तेरे सामने खड़ी है। इस तरह से उस साधु से क्या कह रही है और वो साधु, वो हिंदुस्तानी साधु क्या जवाब दे रहा है, दोनों के सवाल जवाब लेकर के आ रहे हैं भाई जितेंद्र शर्मा, अकबरपुर खेकड़ा, और उनका साथ दे रही हैं श्रीमती कविता चौधरी। अलख निरंजन। कौन? मैं आपके यहाँ भिक्षा लेने के लिए आया हूँ। भिक्षा लेने के लिए आए हो? हाँ जी। लेकिन आपका नाम क्या है? मेरा नाम है पूरणमल, नाम है मेरा। ओहो, मैं आपके इंतजार में 12 साल से हूँ, क्योंकि आपके साथ मेरी शादी तय हो चुकी। नहीं, नहीं, मैं शादी नहीं करवा सकता। नहीं, क्योंकि आपको ये भेष बाणा छोड़ करके मुझसे शादी करनी पड़ेगी। नहीं, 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 मैं इसके लिए, आपके लिए कुछ नहीं कर सकता। मेरे को आप भीख दे दीजिए। मेरी बात सुन लीजिए आप। बता दीजिए। मलंग।